तो नमस्कार प्रणाम का हाल बा रुआ लोग के। आज हम भोजपुरी के बहुत ही दुखद घटना रुआ लोग के बतावे जा रहल बानी भैया। बहुत ही दुखद घटना बा। हमनी के भोजपुरी के लाल जो कि गया के रहेला बानी सुदीप पांडे जी। सुदीप पांडे जी के भैया बुधवार के दिन निधन हो चुकल बा। जो कि वहाँ के फिल्म के सेट पर रही और फिल्म के सेट पर ही हार्ट अटैक से वहाँ के मृत्यु हो गई। तो वहाँ के फिल्म के सेट पर रहनी भैया और फिल्म के कैरियर के वहाँ के बहुत खराबी स्थिति चलत रहे, जौना के कारण वहाँ के एगो फिल्म बनावत रही। वो फिल्म में बहुत सारा कर्जा ले रही और कर्जा के कारण बहुत टेंशन में वहाँ के रहत रहनी और टेंशन के वजह से ही वहाँ के हार्ट अटैक से मृत्यु भइल बा। और वो कर्जा में इतना डूब गई रही, कर्जा के कारण वहाँ के मेहरारू भी भैया छोड़ के चल गए रहे। कहल जाला कि जब पैसा ना रही तो केहू अपन ना रही, और पैसा ये सच्चाई लोग के सामने दिखल बा। पैसा ना रहल बेचारे के, उनकर फैमिली भी छोड़ के वहाँ के चल गए। बहुत बेचारे दुखद में रहत रही और वहाँ के कैरियर फिल्मी कैरियर बनावे से पहले वहाँ के सॉफ्टवेयर इंजीनियर रहनी और 2007 में वहाँ के फिल्म में अपन या लॉन्चिंग कैले रहनी, जिनकी फिल्म के डायरेक्टर भी रहनी। बहुत सारा अनेकों फिल्म सुपरहिट देवे वाला फिल्म वहाँ के भइल बा। और वहाँ के सुदीप पांडे जी गया के रहे वाला रही, गया के लाल। और कैरियर थोड़ा सा वहाँ के बीच में राजनीतिक कैरियर भी शुरू कर रही, जो कि ना अच्छा चल पावल। और फिल्म इंडस्ट्री में वहाँ के बहुत सारा कर्जा हो चुका रहे, कर्जा के कारण वहाँ के बहुत टेंशन में रहनी और टेंशन के वजह है कि राम के और भगवान के प्यारे हो चुके नहीं। तो चाहिए अपना से मेहनत करे के चाहिए, जितना हो सके मेहनत करी, मेहनत भरोसा रखी और आपन पैसा ले ऐस करी, दूसरा के पैसा ऐस ना करे। कहीं भी कर्जा ले तो जिंदगी टेंशन में हो जाला और सच्चाई रुआ लोग देख चुकल बा। हम बस अतने कहम, भगवान से यह कामना करम कि भैया के आत्मा के शांति मिले और जहाँ रही आबाद रही, खुश रही और अगला जीवन में अच्छा वहाँ लोग जोनी में प्राप्त हो गए। तो जय हो। और क्या कह सकता, भोजपुरी एक खातिर बहुत दुखद घटना बाई तो, और भोजपुरी सुख मना रहा बा। कहे कि बहुत अच्छा, जब भोजपुरी में भैया केहू के बॉडी ना रहे नु, वो घड़ी सुदीप पांडे जी के बॉडी बना के वहाँ के फिल्म कैले रही। वो घड़ी भोजपुरी में बॉडी लेकर आई रही, जो उनकी पैक कट सब उहे के लावल रहे भोजपुरी में। औसन औसन बढ़िया आदमी हमनी के बीच में ना रहनी। ये बहुत दुखद घटना बा भोजपुरी खातिर। और भगवान से यह कामना करम वहाँ के आत्मा के शांति मिले और परिवार के धैर्य रखे के चाहिए। और केहू के पैसा भैया ऐसा चीज है, पैसा के कारण केहू साथ ना छोड़े के चाहिए। कहे कि जब सब कुछ छूट जाला तो अपन पत्नी और मेहरारू ही काम आवेले, लेकिन ये तो पत्नी और मेहरारू भी छोड़ दे रहे पैसा की वजह से। तो भैया संघर्ष बा और संघर्ष से जीवन है। भैया संघर्ष करते रहनी, वहाँ ये सोचते रहे कि फिल्म ठीक हुई तो हम कर्जा चुका दें, लेकिन फिल्म भी फ्लॉप चल गई। एक कारण से दिल में बहुत टेंशन में रहते रहे। यह टेंशन के वजह बा कि भैया के हार्ट अटैक हो गई और हार्ट अटैक से मृत्यु हो चुकल बा भैया के। यही भोजपुरी खातिर बहुत ही दुखद घटना बा। तो ठीक बा, फिर आगे कुछ हुई अगला वीडियो बनल जी। तो जय हिंद, जय।